नमस्कार। आप सबके गोड़ लागत तनी और माफ़ी चाहतनी कि बहुत दिन से वीडियो नइखे आवत। ओकर कारण बहुत कुछ बा। बहुत कुछ प्रॉब्लम हो गए रहे, लेकिन प्रॉब्लम कुछ दिन खातिर रहे। ओकरा बाद फिर प्रॉब्लम सॉल्व हो गए रहे, लेकिन बहुत दिन से हम वीडियो ना बनवले। दुर्गा पूजा हमनी के जो त्योहार बा, फेस्टिवल हिंदू त्योहार, दुर्गा पूजा भी खत्म हो गल। दुर्गा पूजा में सब ठीक रहे, लेकिन वीडियो ना बनवनी। अच्छा रिस्पांस भी ना मिलत रहे, लेकिन ज़्यादा दिन नइखे भइल चैनल के। लेकिन आप सबसे रिक्वेस्ट बा कि जो भी आदमी देखा था वीडियो, सब्सक्राइब करी, सपोर्ट करी। आपन भाषा में, आपन बोली में हिम्मत करके बनाओ तनी, काहे कि हमनी के भाषा भोजपुरी में बहुत कम वीडियो देखे के मिलता। मतलब स्पेशल हर वीडियो में तो थोड़ा बहुत आदमी भोजपुरी बोलिए लेवला, लेकिन बहुत कम बा अभी भी हमनी के भाषा। जबकि हमनी के भाषा भारत में ना, भारत से बहरियो बोलल जाला। यूपी बिहार के अलावा बहुत देश विदेश हर जगह अपने के भाषा बोले वाला आदमी बा, लेकिन वीडियो बनावे में बहुत कम बा। जबकि दोसर भाषा आप उठा के देख ली, हम उदाहरण के तौर पर खाली बोलत तनी, बंगला होखे, उड़िया, मद्रासी। हम अभी झारखंड में रहत तनी, झारखंड के भाषा जो बा खोरठा, नागपुरी, वो भाषा में भी हर भाषा के सब लोग आपन अपन भाषा के इज्जत सम्मान करता, करे के भी चाही। और आपन भाषा में कंटेंट भी बनावता, रील्स होके चाहे लॉन्ग वीडियो होके। लेकिन हमनी के भोजपुरी भाषा में बहुत कम देखे के मिलेला। तो एक खातिर हम डिसाइड करें कि अपन भाषा के लेके चले के चाहे, तो हम वीडियो बनावे शुरू कर ले बनी। बीच में बहुत दिन गैप हो गई भई रहे। हम प्रॉब्लम अपन शेयर कर चाहतन कि हम मोबाइल से वीडियो बनावे नहीं। तो अचानक से जौन हम फ़ोन से बनावे नहीं, अचानक से फ़ोन के मदरबोर्ड खराब हो गई। मदरबोर्ड के कोई पार्ट खराब होला, सीपीयू खराब भइल रहे। तो सर्विस सेंटर गनी, सर्विस सेंटर में 9,500 के खर्चा बतावल गया। और 9,500 आप लोग समझ सकते हैं, एक मोबाइल में हम लगाई कुछ पैसा और मिला के हम नया फ़ोन 5G ले लें। तो हम बनवावे के ना चक्कर में पड़नी। फिर हम कुछ दिन बहुत टेंशन में रहने की। आप लोग समझ सकता नहीं कि आज के समय में बिना मोबाइल के कोई कैसे रह सकता। जरा कुछ नहीं करे के वो थोड़ा बहुत आदत हो गई बा। पर्सनल काम भी बा, पर्सनल जो काम होला वो खातिर मोबाइल तो चाहिए। तो कैसे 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 के 2 दिन 4 दिन टेंशन में रहनी। फिर लास्ट में फिर पता कहीं, लास्ट में लोकल दुकान में पता चलल कि चांस लेता कि 50-50 चांस बा कि 1,000-1,500 में बन सकेला। अब का कर सकें, दोसर को उपाय नहीं है। तो हम लास्ट में फ़ोन देनी जाके, 5 दिन 6 दिन लागल, लास्ट में मोबाइल बना के मिलल। लेकिन कोई गारंटी अभियो नहीं है कि आगे का होई। लेकिन भगवान भरोसे काम होता है। तो फ़ोन बनल। ओकरा बाद गणेश पूजा चलत रहे। गणेश पूजा हम आधा कवर कर पैनी। हमार मेन चैनल बैक हो ओपर हम बनावे नहीं। काफ़ी 4-5 साल से हम काम करता नहीं, अभी नया नहीं कि यूट्यूब पर, पहले से हम काम करते एक्सपीरियंस बा। तो दूसरा चैनल पर हम मेन काम होता रहे, एहू पर हम डाल रहने वीडियो। और फिर वीडियो ना डाल पाऊनी, गणेश पूजा समाप्त हो गई। फिर कुछ दिन बाद फिर दुर्गा पूजा आयल। दुर्गा पूजा में भी वीडियो हम बनौनी, मेन चैनल पर हम काम कैले बनी, ये चैनल पर हम ना कहनी है। तो फिर हम फाइनल सोचनी है कि ना अब शुरू करे के चाही, ठीक बा, अब कंटिन्यू करम ई चैनल के। तो ये प्रॉब्लम बतावे के चाहत रहनी कि बड़ा प्रॉब्लम में रहनी, पैसा कौड़ी भी हाथ में ना रहे, नया फ़ोन भी नहीं खिला सकत, फ़ोन भी ना बनवा पावत रहनी, क्या फ़ोन में ज़्यादा खर्चा रहे। बोला कि भगवान के शुक्रिया बा कि कैसे कैसे बन गई कम पैसा में, तो काम हो गई। तो वह कुछ बा। तो बस आप लोग से हाथ जोड़ के विनती बा, सपोर्ट करी, काहे कि आपन भाषा बा। और हमरा उम्मीद बा कि अगर खाली आपन भाषा वाला भी सपोर्ट कर दिनो, तब फिर केहू आगे बढ़ सके, केहू के नहीं हो सके। काहे कि आप लोग जानते हो हम यूपी बिहार के हमनी के आदमी कहाँ नहीं के, देश विदेश, आपन देश तो छोड़ी बाहरों में बा, ठीक बा। तो बड़ा अच्छा चीज़ बा। बस आप लोग सपोर्ट करिए अपन भाषा बोले वाला के। अपन भाषा के हम उठावल चाहते नहीं, उठल तो पहले ही से बा, उठे के उठावे के कोनो जरूरत नहीं है। हम अपना स्तर से एक अलग पहचान देवल चाहते नहीं, बस ये से हमरा के सपोर्ट करी। हमरा स्तर से हम एक अलग पहचान देवल चाहते नहीं। और उम्मीद बा कि आप लोग सपोर्ट करम। और आप सबके छठ पूजा के सबसे पहले एडवांस में शुभकामना बा। छठ पूजा कुछ दिन के बाद बा। तो छठ पूजा आवे वाला बा। छठ पूजा का वीडियो देखम हमारे चैनल पर, बहुत कुछ अभी देखे के मिली। अभी हम खाली अपन मन के बात सोचने बता देता नहीं, और भी बहुत सारा प्रॉब्लम चलता लाइफ में, बहुत सारा। अब कहल जाला नु, एक तरफ अपन पर्सनल लाइफ, एक तरफ अपन प्रोफेशनल लाइफ। जो आप लोग से हम बात करते नहीं, वीडियो बनाते नहीं, हमें वीडियो में हर चीज़ आदमी नहीं के बोल सकत, नहीं के सुना सकत। तो जितना हो सकत हम करता नहीं। बाकी ये वीडियो के एजे लास्ट करम। और आप लोग से कहल चाहते नहीं कि हमारे फ़ोन ख़राब हो गया है, बहुत प्रॉब्लम में रहनी, अभी भी प्रॉब्लम बा। लेकिन फ़ोन के प्रॉब्लम भगवान भरोसे ठीक हो गई बा, आप सबके प्यार से ठीक हो गई बा। आगे हम कंटिन्यू करम, वीडियो देखत रहम, चैनल के सब्सक्राइब कर लीजा। बस छोटा सा एक इन्फॉर्मेशन देवे के रहे। आगे वीडियो आवत रही, बढ़िया बढ़िया वीडियो आवत रही, तो सब्सक्राइब कर लिया लो।
और बढ़ के सबके प्रणाम, छोट के हमार प्यार। हम हैं शिव प्रकाश बलिया से। आपन माटी, आपन भाषा, आपन भोजपुरी भाषा के लेके चलत तनी। आप सब सपोर्ट करें। प्रणाम।